तो भारती मैडम यदि भी बोलती तो भाई मैं विवेक आचार्य जी से या जो भी संस्कृत संचालक उनसे मैं सम्मान, अनुज जी के सम्मान, ये मन तो भैया हमेशा सम्मानित होबेच करत हे। ये मन। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज ताबिर हुसैन भैया अउ मैं चंदू निर्मलकर आज बड़ दिन बाद हमन बैठे हन, काबर एक बहुत बड़े मुद्दा म बातचीत करना है। कल यानी 21 तारीख को, 21 दिसंबर को छत्तीसगढ़ फिल्म विकास निगम बोर्ड के एक बड़ सुग्घर कार्यक्रम रहिस हे, जेमे छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार, फिल्म मेकर मन पहुंचे रहिस हे, ओखर सम्मान भी होइस हे। एक बड़ सुग्घर आयोजन रहिस हे। और यही सम्मान के दौरान एक कुछ ऐसे वाकया घलो घट गए, जोन ला लेके आज छत्तीसगढ़ी सिनेमा म खलबली मच गए। तो सीधा ये का कुछ होए हे, ताबिर हुसैन भैया से ही गोठ बात करबो, जानबो कि आखिर का कुछ होए, जोन आज व्हाट्सएप में अलग-अलग माध्यम में शेयरिंग होवत हे, अपन बात रखत हे वे। तो पहले तो जम्मो संगवारी मन ल जय जोहार। दरअसल चंदू, होए का है कि छत्तीसगढ़ फिल्म विकास निगम के अध्यक्ष जैसे मनीष मोहना से ना, तो एक ठन कार्यक्रम करवाए बर सोचिस, वो संस्कृति विभाग ला बोले होही भाई कि एक कार्यक्रम ला करना है, तो तय होइस कि 21 तारीख के डीडीयू में करना है। और ओमे जो बात हो रही थी, ये हो रही थी कि सीएम जो है सबसे रूबरू होंगे, उनका सम्मान करेंगे और अपनी बात रखेंगे, प्रोड्यूसर भी अपनी बात रखेंगे। तो एकर बाद एला वो हिसाब से प्रचारित करिस, सतीश जी ह बाकायदा वीडियो जारी करिस, अपील करिस कि भाई ज़्यादा से ज़्यादा लोगन पहुँचो। और होइस भी वैसे, काबर मोना सेन और ओकर जो टीम है वो पर्सनली सबला फोन भी करिस बुलाए बर, तो बड़ी भीड़ भाड़ हो गए। बात यहाँ पे आई चंदू के जब सीएम साहब, जब कार्यक्रम तय हो रहिस हे तो ये तय हो रहिस हे कि 25, 30 या 40 झन ला सम्मानित करही प्रोड्यूसर मन ला। लेकिन जब वो कार्यक्रम आइस तो बोलथे ऑलरेडी लेट आइस। मुख्यमंत्री जी कहीं से लेट छूटिस तो लेट आही, हाँ। फिर कहीं और लेट जाही। तो वो चक्कर में का होइस कि सम्मान के जो संख्या है वो एकदम लिमिटेड हो गए। हाँ। तुरंत तुरंत में। अच्छा। तो ओमे नाम छूट गए भारती वर्मा जी के। जी। और बहुत जन के नाम भी छूट गए होही। तो जब मंच में अब ओमन चल दिस, सीएम 8-10 जन ला सम्मानित करे चल दिस, ओकर बाद मंच में रह गए मनोज जी, मनोज जी शायद नहीं रहिस हे, सतीश जी रह गए, मोहन सुंदरानी जी रह गए, और मोना जी रह गए, और विवेक आचार्य जी रहिस जो संस्कृति। यहाँ जो बात समझ में आत हे कि भारती वर्मा कहना ये रहिस भाई कि ये सरकारी आयोजन है, ये जो आयोजन है कि इंडस्ट्री ने आयोजन नहीं किया है, हाँ। तो हम जो सम्मान लेंगे या तो भाई सीएम देते हैं हमको, बिल्कुल। या संस्कृति मंत्री होते वो देते, क्योंकि हम इतने देर से यहाँ पे आए, हमको बुलाया गया है, तो आप लोग का फर्ज था उनको रोकना, रुकवाना था आपको। तो ये सब बात में शायद मामला गरमाइस हे। अच्छा, अच्छा। और यहाँ तक कि भारती मैडम यदि भी बोलती तो भाई मैं विवेक आचार्य जी से या जो भी संस्कृत संचालक उनसे मैं थोड़ी अवार्ड लूंगी, सम्मान लूंगी। मुझे सीएम देते या फिर संस्कृति मंत्री देते। बिल्कुल। आप लोगों ने उनको रोका भी नहीं। तो यही बात में वो शायद मोना जी ला बोलिस हे, जो वीडियो में आप मन देखे हो। तो मोना जी भी कहा भाई हम तो सोचे रोके के कोशिश करेन, अब हम कैसे कर सकत हन। दरअसल का होथे, एक प्रोटोकॉल है कि भाई अब सीएम ला कहीं और जाना है, सीएम कितना देर रुक सकते हैं वो तो ओकर अधिकार है, ओकर जितना भी है, एमे कोई मना नहीं कर सके। तो यही चीज बर भारती मैडम ह ओवरऑल बात रखे होही अपन, ओमे खुद के बात है। और ओकर बाद मोला तो, मैं तो कल भाई एनआईटी के एलुमनी मीट में रहे तो मोला पता ही नहीं का है करके। मैं सवेरे देखे हूँ ग्रुप में मैडम लंबा चौड़ा लिखे, वो इतना लंबा रहिस, मैं बोला यार एला पहले ग्रुप में फॉरवर्ड कर दो और महूँ पढ़ूँ, बाकी जन भी पढ़े करके। तो ओमे बात निकल के आई भाई कि भाई यहाँ बाहर के जो कलाकारों को आप लोग इतने इतने लाख रुपए देते हैं, यहाँ कलाकारों को इतना कम देते हैं, ये सब बात वो बोलत रहिस हे, लिखे रहिस हे। और मैं अपने लिए मैंने नहीं बोला है, मैंने तो इसके लिए बोला है। बात वो भूलन दमेज वाला मामला कोई आगे, अच्छा। भूलन दमेज कहाँ लगिस, का होइस करके, तो वो कैसे होही, वो समझ नहीं आइस हे, तो कोई बात निकले होही ऐसे बहसबाजी के दौरान, तो शायद वो बात बोले होही। हालांकि ये मामला के भूलन दमेज से बहुत ज़्यादा वास्ता नहीं रहिस, लेकिन जब आदमी बोलथे तो वो सब चीज़ भी कई बार गिना जाथे। भारती वर्मा जी का है, ओकर एक आदत है कि वो हा बहुत जल्दी रिएक्ट करथे। कई बार हमन ला कई जगह सोचना पड़थे, लेकिन ओकर में एक एला खासियत बोलो या कमजोरी बोलो कि बहुत जल्दी रिएक्ट करथे। तो रिएक्ट करे में कई बार मामला बिगड़ जाथे। तो ओकर ये कहना है कि भाई मैं अपने नहीं बोली हूँ, मैं पूरी इंडस्ट्री की बोली हूँ। ओकर कहना ये है कि भाई मैं छत्तीसगढ़ इंडस्ट्री की अगर पहली महिला निर्देशिका हूँ, तो मेरे साथ छालीवुड से मैं जुड़ी हूँ या छत्तीसगढ़ इंडस्ट्री जुड़ी हूँ, तो मेरा भी उससे सम्मान हो रहा है। बिल्कुल। तो ये एक बात रहिस, तो फिर बाद में का होए, कल तो हम लोगन पता नहीं चलिस भैया। तो बाद में कुछ मन जन बोले हे कि मैडम के सेती माहौल खराब हो गए हे, ऐसे करके बात उड़े होही। तो मैडम भन्नाए होही और मैडम दंदन दंदन लिखिस। अउ वो लिखिस तान एती ओती सब झन देखत का हे कइसे। फिर वीडियो आ गे, वीडियो में दिखत हे कि सतीश जी वहाँ खड़े हे, अउ वहाँ मोना जी हे, अउ मैडम काय काय बोलत हे, विवेक आचार्य जी शायद वहाँ पे हे। तो ये है कि मैडम ला, ये पूरा लड़ाई एक्चुअल में सम्मान की लड़ाई है। भले कोई माने चाहे मत माने, सम्मान की लड़ाई है कि भाई हमको सम्मान यदि आपको दिलाना था तो सीएम से लेना था, ये है मामला। बिल्कुल सम्मान की लड़ाई है और छत्तीसगढ़ी फिल्म मेकर मन जो है सम्मान की लड़ाई के ही कल वो पूरा आयोजन पहुंचे रहिस हे। और ये एक दुखद भी बोल सकते हैं ताबिर भैया कि जो सम्मान के लिए जो मन 2 या 4 दिन से देखत रहिस हे कि सीएम के हाथ से मिले जाए, लेकिन दुर्भाग्यवश अभी वो चीज ला भारती जी से बात होत रहिस हे, मैं काकरो पक्ष नहीं लेवत हूँ, जो चीज है वो सामने रखत हूँ। मोला वो बोलिस भाई कि जब बड़े बड़े आयोजन में लोग कई घंटे बैठ, कवि सम्मेलन है, जो भी, वहाँ पे कई घंटे खड़े, मतलब बैठे रहते हैं, सही बात। मंत्री हो, सीएम हो, जो भी हो, लेकिन इस प्रोग्राम में क्या इतना हल्का समझ लिया इस प्रोग्राम को कि आप जो है 10 मिनट अतिरिक्त नहीं कर पाए, ऐसे ओकर कहना रहिस हे। बिल्कुल, ये बात बहुत जायज बात है कि जोन भारती वर्मा जी अपन बात ला रखे, बिल्कुल ओकर जो अंदाज है और जो तरीका थोड़ा सा अलग है, यही वजह से थोड़ा सा माहौल गरमा ये चीज। और वो चूंकि भाई वो एक अधिकारी की पत्नी है, तो जाहिर सी बात जब अधिकारी को पता चलिस तो अधिकारी भी बोले होही भाई कि आपको वहाँ ऐसा नहीं बोलना था। क्या होता है कि ये जो हम लोग, एक मिथ है क्या, लोग डिप्लोमेटिक रहना पसंद करते हैं। बिल्कुल। लोगों को क्या लगता है कि हम बोल भी दें बुरा भी मत लगे, ऐसा होता नहीं है। बोलो तो बोलो। उसने माना, भारती वर्मा ने माना कि मैंने बोला सही, मेरा तरीका गलत हो सकता था। बहुत बढ़िया लाइन बोलिस वो। वाकई में तरीका गलत हो सकत हे, कि वो फोरम गलत हो सकत हे, वो मंच गलत हो सकत हे, कि वहाँ पे आप मन गलत बोलत हो या जो भी अपन प्रतिकार रखत हो या अपन बात रखत हो, लेकिन बोले तो सही है बात बोले तो सही है। कि यार सम्मान करो तो यार फिर सबके करो। फिर वो में का, अब काकर काकर सम्मान, क्रीम क्रीम आदमी, सतीश जी के सम्मान, अनुज जी के सम्मान, ये मन तो भैया हमेशा सम्मानित होबेच करत हे। ये मन अतना एक उपलब्धि हासिल कर चुके हैं 20-25 साल में कि ये मन हर जगह सम्मानित होत रहते। तो अगर ओमे सम्मान में यदि एक ये जो रंग है, मान लो यदि इंडस्ट्री बोलथे कि भाई पहली महिला निर्देशक, तो वो नाते एकर नाम ओमे आना रहिस हे, वो 7 ला 8 करतिस, ओला 10 करतिस। हम तो ऐसे कई एक कुछ फोटो ऐसी भी देखे कि मोला नहीं लगत हे ओकर सम्मान वो मंच में होवत रहिस हे, होना चाहिए, मोला नहीं लगिस हे। एक फोटो है, मैं नाम नहीं लेना चाहूँ, काबर जब नाम लूँ तो जाए, ओला भयंकर बुरा लग जाही, जो भी जाकर नाम अगर ले लूँ तो मोला नहीं लगे कि वो उतना ओकर बहुत बड़े योगदान छत्तीसगढ़ी में, सिनेमा में योगदान के कि ओला सम्मानित करे। बिल्कुल। तो ओला कर सकत रहिस हे, थोड़ा देखना चाहिए, वैरायटी देखो आप। जब धारा के अनुसार तो हर कोई बह लेथे गा, धारा के विपरीत बहे में असली लड़ाई है। असली लड़ाई कि भाई, जब आप आठ नाम तय करो तो आप ला वैरायटी देखना चाहिए कि इसमें एक यार महिला को भी शामिल कर लेते हैं, इसको भी शामिल कर लेते हैं कि 2 मिनट में आपका निर्णय शक्ति आपका होना चाहिए, चाहे वो आप अधिकारी क्यों ना हो। मान लो किसी अधिकारी ने भी तय किया हो तो दिमाग में बात आनी चाहिए कि भाई मेरे को 50 लोग को या 30 लोग को सम्मानित करवाना था, अब उसमें रह गए हैं 10 या आठ जो भी, तो उस आठ में उसको वैरायटी देखना होगा त्वरित कि अब ये इतना समय इसको ले लेते, इसको ले लेते, तो वो भी एक चीज वो है, तो वो बात ला वहाँ पे वो रखिस। और लोकतंत्र में हर कोई ला अपन बात रखे के अधिकार है, लेकिन हाँ, कहाँ रखना है बात, ये कई बार बहुत मायने रखथे। बहुत मायने रखथे। वो बड़ सुग्घर जो ताबिर हुसैन भैया जी ने बड़ सुग्घर बात बताइस हे कल के जो कार्यक्रम में जो माहौल गरमाए रहिस ओखर बर। फिलहाल अभी बर अतने, छत्तीसगढ़ी सिनेमा ला लेके हमन इसने गोठ बात करथन। संगवारी के गोठ चैनल अभी तक आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल सब्सक्राइब करो। तो हम दोनों जना दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।